गो मातार रजर के जन्म होएला पिता ब्रह्म की एक पिता ब्रह्म की एक कही न पारिले रसिक नागर बाट बाटे चली जाओ भेष खुली पले जाओ पिता ब्रह्म के कह कहे ना पारिले रसिक नागर बाटे बाटे चले जाओ बस अबजी मेहजी टुकेल पुरुष संगे बिना संगम कर हम मेहजी मन दिन छुआटे जन्म करथुनु हां तुमे हर्रा पिला हमर संगे बिना संगम कर तुमे भी दिन एंता पिलाटे जन्म करथुलो हां होए गो पिला छुआ ई मनुष्य पिला लोग जदी पिला छुआ जन्म कले हां हे लागला कुटी कुटी टका खर्चा करी गुटे गांथु मेहजी टे आनते के घरे घरे तो हे जाता न हो जगो हेंदा दुकान थिला जगो माई कुकुर चाबी थिला जे हैथिला मैं कुकुर कथा कहनी के हां तुमे हर्रा पिला पर बोलछे आ मेहजी टुकेल पिला संगम कर हम दिन जन्म करथुनु बोलछे कुकुर चावले पिला जे बोलते हंता कहनी हो आगो दुत्ती तमे तो से ओडुआ तने सती घाट लटपटन घाट धरि के इटा जइछ खार नि धर्मी पूरा फूल संगत गो दुत्ती कुंदुरु धइला कोसी आ रे मोर कुंदरी खौ पूरा फूल संगत गो दुत्ती कुंदुरु धइला कोसी अरे कुंदुरु फूल मोर सुलभ यसी सुलभ यसी अरे कुंदुरु फूल मोर सुलभ यसी सुलभ यसी पूरा फूल संगत गो दुत्ती कथा कहे हसी हसी पूरा फूल संगत गो दुत्ती कथा कहे हसी हसी किछि नि होय जे एटा जेंटा पत्र जेता खगन पूरा फूल संगत गो दुत्ती सजना गछर छै मा सजना गछर काना को कहस से मुनगा के छुआ छुआ पत्तो छुआ पत्तर कुट पहले छातला सुइजन जाबो कथि लागि तो पूरा फूल संगत गो दुत्ती सजना गछर छै आर मुनगा खौ अरे सोयो फूल के मोर कहबो जाई तीन खेर सोयो फूल के मोर कहबो जाई ठीक अछि पूरा फूल संगत गो दुत्ती त लागि झुरु छे मुई आर मोर मेहजी पूरा रसिया फूल संगत गो दुत्ती दोजा रखी थिवा पाई भाई तन रे सौतन मजा बढ़िया लड़की सुंदर पिला हेसी कहला मने कोले नी हिंदी बेले तुमे पता बुझा नी गो पूरा फूल संगत गो दुत्ती पिढ़ा रे धुई मी पागो ये पिला के जनता हो लागू जे काम करू लागू थुबा पानी लागर तमे मते सहानी हले के सहाय हवा मनु के कहबो न कुसम तेल रखि चल जोर खन कुते फली के हां हमर तो जानी त तमे का पता न छ नेला लिन तेल छे पूरा फूल संगत गो दुत्ती पिढ़ा रे धुई मी पागो बार में हम रे सौता आर मन गोढ़ा मोर उदिया चांद आहा सुंदर सुंदर छन ठाट के देखला ताल गजड़े दिसुचे तारा गुणकी के ठोका बुतेल कि नाटा काटे पेंदरबा मते देखरे मेरी हम हजी बासु तुजे आगो दुत्ती जहर मन जने में सेरे रसाली मोली फूल फूल बासे हां আমার মাই ঘরে কানি থন কুই থন দাঁতরি থন ছুটি থন কি ভুসকি বি থন আমারটা আমকে সুন্দর তুমি কাজে বাহানু ছ তুমি যে সুন্দর মে কা বুড়ি की भटकी की अस्कटियन की गोंधरी ये तमे बुढ़ी हेला न काजे पुटकी सेट मखमी कहां बा सेट को हरिबा है बजस फिरिया बा कुरे फूल संगत गो दुती पिढ़ा
চাঁদ কুড়ে ফুল সঙ্গাত গোদুতি ভরত লেখিছে চাঁদ কুড়ে ফুল সঙ্গাত গোদুতি ভরত লেখিছে চাঁদ বিশ্বাস করবো ଆସିଯ ଆନ୍ସାର ফের নিজে আমার ভাই মনকে ফাকুর লাগে ଆଗ ମୁଁ ହେନ୍ତାଟା ନି ସେ ହଁ ବେଲେ ହଁ ନି ବେଲେ ନି যে তুমি কাম ছিল ମାତାଙ୍କର ଦେରୁ କେ ଜନ୍ମ ହେଲା ପିତା ପ୍ରଭୁ କିଏ କହ হো হো କହି ନ ପାରିଲେ ରସିକ ନାଗର ବାଟେ ବାଟେ ଚାଲି বেলে ଯାଅ গুটে মনুষ পিলা গুটে ছুয়া জন্ম করতে ହଁ আর গুটে টুগেল পিলা গুটে ছুয়া জন্ম করতে ହେଟା ହେଟା କଥା সুরেশ জন্ম করতে সতী ঘাট ମା ଆଗ ଖାଲି ସୁରେ ଜନ୍ମ କରୁଛି ଆରେ ଯୁବା ଷ୍ଟେସନ ଆଡେ କେହି ଜନ୍ମ ନି କରବାର ন তিরি মানি সামার গো কুতি পুরা করি ଖାଲି ସୁରେଶ୍ୱର ବୋଲି ନା ଧରି ପଡୁଛ ଯେ ସବୁ ଗାଁ ଜନ୍ମ କରୁଥିବେ ତ ହେନ୍ତା রটি সুখে দেশ গো তুমি ହଁ ଦେଖ ଦେଖ সব বিগড়ি पान भी ने पो पान ने पोआ কি কথাবার্তা কইলে সতে জীব তো ହେଲା গো ହଁ କନି ଉପରେ ওহো মাতার রজরু ভাগরথী জন্ম ହଁ এক কিলোমিটার দেলে বিচরবা দুতি ওহো মাতার রজরু ভাগরথী জন্ম ହଁ পিতা গর্ভু মান ধাতা পিতা গর্ভু মান ধাতা ହଁ প্রশ্নর উত্তর বুঝাই কহিলি শুনছু জ্ঞানী পণ্ডিতা শুনছু জ্ঞানী পণ্ডিতা କାଣା କାଣା କହିଲ মাতার রজরু ভাগরথী জন্ম ହଁ সেমানে রজরু ভাগরথী জন্ম হইতিলে ହଁ সেতি কাଣା থিলা জিনিস କାଣା ଥିଲା সেমানে খালি রজরু জন্ম কিনি আচ্ছা আচ্ছা অবগা মাংস থিলা হাড় হুড়ি নিথেই হার নি থাই মুটে নিথেই আচ্ছা আচ্ছা আর অষ্টবক্র ঋষি যেন মানধাতা জন্ম হইতিলে সেমানে তো ব্রহ্মরু খালি জন্ম ହଁ অবগা হাড় থিলা মাংস মুংসা নিথেই କଥା ଶୁଣୁଛ ଗୋ ଅଷ୍ଟାବକ୍ର ପରେ ଋଷି ଜନ୍ମ କରିଥିଲେ ମାନ୍ଧାତାକେ হয় হয় ତାଙ୍କର ଯେ ପୁରା ମାଂସ ନେଇଥାଏ ଖାଲି ହାଡ଼ ଥିଲା ହଁ। ଆଗ ଖୁଆଇ କେ ମହଲା ନ ଖାଇ କେ ମହଲା କହି କରି କେଉଁ ମହଲା କହେ କରି କେଉଁ ମହଲା କହି ନ ପାରିଲେ ଖୁଡ଼କୁ ପରିଆ ଘରକେ ତୋର ତ ପଲା ବାଟେ ବାଟେ ତୁଇ ପଲା କହି କେମଲା ନ ଖାଇ କେମଲା କହି କରି କେଉଁ ମଲା ହଁ, ହଁ। କହି ନ ପାରିଲା ରସିକ ନାଗର ବାଟେ বাটে তুই পলা বেলে তুমি মহান আজ ঘাট পোকা বহুত লাগো কমাই যায় গুটে খালি মাংস মাংস ଥିଲା গুটে খালি হাড় হাড় ଥିଲା বলি পরে গো হয় হয় তোমাটা সিরমুখার মোটা থুতনা নে हाँ সত কথা হো हाँ আগো ইরা গৌরর যে ছানে হ্যাঁ আর সৌরার পাঙ্গেন বলছে হান্তা অসাধ্যকে মানে সাধ্য সঙ্গে কুটি তিনটা করে দিলি যেতে বাহাদুরি গো মতে এটা সাধ্য সাধ্য করছ কাণ সে বলছো মেহের লোকটা ইয়াড়ু হাতি দমু বলে মুঠার এটা ভঙ্গ করে গলি যাবা নি জানবা যে এটা যে কেন্দু বাড়ি আরে বোনা বাড়ি কেন্দু বাড়ি আমরি সাথী হ্যাঁ সুহুল যাদব আমি গৌড় জাতি রে ভাই গৌড় জাতি তুমকে কসন 80 বর্ষিয়া বলি 80 বর্ষে আনিছে হ্যাঁ 80 দিন জোড়া সন্ধ্যকে মারবার কাজে 80 দিন লাগিଥିଲା বেলে গোপাল মানে বলে ইবা ভগবান ইবা জোড়া সন্ধ্যকে মারু বলে 80 দিন হেগলা বেলে ভগবান র অস্ত্রে নি মরে গো বেলে কাহার হেন্দা বলি খিচড়ি দাঁতি কথা নসি হসি দিলে কথা নসি যাইছি হস্ত বলে কি অস্ত্র বলে অস্ত্র নি বলে হস্ত হ্যাঁ হ্যাঁ বেলে কাଣା হেতিলা ইনছ তাকর হস্তরে নি মরে কৃষ্ণଙ୍କ হস্তরে নি মরে ডরি মরতে বেবলো তো নেই কৃষ্ণ ভগবান নিজে কেন জানিব মারিছ বুদ্ধি করি মরা হইছে হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ
हेले पुटकी में चुटकी कथा छाती दे गुटे बाल करे एंता पुटकी में पड़ते नहीं जीव हसी हुसा करी जे नाले गुंदलाबा हां अरे क्षीर देई करी पुतुना मरिला आहा क्षीर देई करी पुतुना मरिला कहिन जटायुमला कहिन जटायुमला आहा सुजोग गिलिबा समय रे हनुमान न खाई न प्राण गला न खाई न प्राण गला यहाँ रे का टिके बुझिने फेर के बुझा दियो बुझनी पारला हां हां जते बेले कृष्ण भगवान काना करथिले पुतना का करथिले खोए देनी सोना विष भरे कर जेते बेला जेथिले बोले खोए देगिरी मन के मारी देमी बोलथिले अच्छा से माने काना हला खोए देले यार कृष्ण भगवान का मरसी के हमार सन कृष्ण निजे पुतना मरी गला सेमना ख्वाले यार बोले हां हां कही गिरी के मरथिला जिंच के मला इरा त्रेतया जुगार कथा टिके काहेला? राम लखन सीता वनवास जेथिले देखिले इटे मेरा रावण सीता के चुरे नहीं छे जेते बेला चुरे नेचे इ माने राम लखन सम सीता के नुरितल जइछन अच्छा अच्छा जटायु जेते बेले हेटी पेछन फड़ फड़ करथा हां सीतार वार्ता सब किछि कहि देले कहि सैले और मरी गले कही गुली सेमना मरी गले अरे खाबार लागि करथा टेकी थिला न नी खे पारला के मला इटा तमनी जानबा हां हां यादे बाहरी दिले बन पड़िया चेतन गंजे का बोली हनुमान अन्यना गर्भरु जन्म हंसर मागो मामु 12 वर्ष भूके अछि बरसर परे जाके जन्म होइतले से होय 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 अच्छा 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 मु 12 वर्ष भूके अछि मते खाबार के इबा दिने कर छुआई खाबार के मागला न दो चार दिन को केनता कर उठी के भी गिली देबी पारे हां अमावास्या पड़िथे बैसाख मास बेले सूर्य लाजर्ज हे उदय होते केबला उदियो ज हां कर माने हस्तन टाटी देखे देले आटा बेल पाची जे खाबू बेले माकड़ के नड़ियार सो नड़ियार यह कि सूर्य गिली जी केबला सूर्य के गिली जो छ सेते बेले इंद्र जानी पैछन पार दे और वज्र अस्त्र जेते बेले मार दिछन आज जन्म कोला सा जे सूर्य के गिली होचे दी तीन गले त पृथ्वी बिगिली देबा गिली दबा हां हां तापरे वज्रस्वर मारथिले जे वज्र अस्त्र मुहे बाई देले हनुमान कलिया देसी देखबो पुड़ी जेतला मु पुड़ी जिथिला पछे संयमनी मंत्र करी करी सने पुण्य आज कर पछे जे वीर बजरंग बली है ना बजरंग बली ना हां पैछे जन बुठी गो केता से नहीं जानबार बोलतो थागे भेली आहा श्री कृष्ण मनंदी सुना गोदुती श्री कृष्ण मनंती सुना गोदुती तोर 10 अवतार कह बुझाई तोर 10 अवतार कह बुझाई दुती सही सुनिबे सभार भाई गो होएगा पुटकी कृष्ण द्वितीय कृष्ण के भिन्न भिन्न ले नहीं मुटा ने कृष्ण जे बेले मच्छ कच्छप राह नरसिंह वामन परशुराम राम जंत सब तार नहीं थिले हां द्वितीय कृष्ण तक भिन्न भिन्न न द्वितीय भी तार माने 10 अवतार नहीं दिले केन अवतार बेले केन अवतार हेलो कृष्ण के केन टाइम रे केनता कर रखी थिलो ई कथा कहले द्वितीय निहले धुती चिरी करी फिकब पुटकी कथा सुनु त डाल खेरे सुनो सुनो माँ बहने कान पारी करे सुनो तुम्हें ठेड़े ठेड़े सुनो गो झुमरी करे सुनो नहीं उन्हा देख रे सुनो मोर संदन के खटे सुइगिरी सुनो बोलो आ ठीक ठीक करे कह दो चेरोना मनकर गुण मुई कुम्हार मनकर गुण गो कुम्हार मनकर गुण ने कुमार मन कर गुना कुमार मन कर गुना पड़े सकालू को पर मोटिया खालो भार भार करे बुइयान सन गोतिया घर मालू नहीं गोतिया घर मालू नहीं गोत्या घर मालू गो गोत्या घर मालू मैट गाबी गाबी गो पेन गाबी गाबी मैट गाबी गो मैट गाबी ने बस्ता ढाबी ढाबी जतन करी पैसा गुटे दे थी सन ढापी नहीं दे थी सन ढापी जतन करी बस्ता गुटे देई थी सन ढापी नहीं देई थी सन ढापी पहियार दिन बुलाइले चको हार मोटिया करी गले गुटा कुड़े जाको नहीं गुटा कुड़े जाको गुटा कुड़े जाको नहीं गुटा कुड़े जाको नहीं गुटा कुड़े जाको ए दिन फट फट रात फट फट से रोना लुक गो से कुम्हार लुक बोले हार सरे तो गरसन होय होय दिन फट फट रात फट फट जेन बनी बोले गरला बेला घोड़ी देबे होय होय टिके ओल मरा हे गले ताके बाड़ी गुटे भितरु छिपे नेगे छिले करी चेरपा बोले ऊपर आडू ठकरो ठकरो कर सजौथबे केते बेला कुम्हारर फुर्सत दैथा अच्छा दिन फट फट रात फट फट से रोना लुक नहीं से रोना लुक सेरोना लुको नहीं सेरोना लुको छुआ कुटुम डाकी गो पिला कुटुम डाकी मायन बोली लाल माट के ऊपर सन घोसी नहीं ऊपर सन घोसी ऊपर सन घोसी नहीं ऊपर सन घोसी
ঘষি নেই উপরে দেশন ঘষি ঝাঁটি কুটি করে কুদো পাল উয়া দেশন আঁকি গো উয়া দেশন আঁকি ধনিকুয়ারি পায় দেশন ওয়া দেশন আকি গো ওয়া দেশন আকি কহি আর দিন বড়ে সকাল বুড়া বুড়ি মেসি করে ঝাড়ি দেলে খার নেই ঝাড়ি দেলে খার ঝাড়ি ভার করে বুইনে সন ভেসা বজার নেই ভেসা বজার গো ভেসা বয়ার নেই ভেসা বয়ার লাগলে গো রাখি গো লাগলে গো রাখি কুমার বুড়া বসি করে তামকে দেলা হাকি নেই তামকে দেলা হাকি গো দামকে দেলা হাকি বড় বড় টড়িয়া মা বড় বড় টড়িয়া যে নেবই তার দাম 30 টঙ্কিয়া নেই 30 টঙ্কিয়া 30 টকিয়া নেই 30 টকিয়া গো 30 টকিয়া আর কুঠুল মাঠুল গো কুঠুল মাঠুল যে নেবা 25 টঙ্কা ধরে দেব মূল নেই ধরে দেব মূল ধরে দেব মূল গো ধরে দেব মূল তেলেন সরাই গো তেলেন সরাই 15 টঙ্কা দেই দেলে দেমু ধরাই নেই দেমু ধরাই তেলেন সরাই নেই তেলেন সরাই 15 টাকা দাম পড়বা দেব ধরাই গো দেব ধরাই এ কুড়ি কাটি মান গো কুড়ি কাটি মান যে নেলে কুড়ি কাটি কুড়ে লেখান ধান ধান গো কুড়ে লেখান ধান নেই কুড়ে লেখ সত কথা ছোট ছোট বেলার কথা সেই টাইম কে চলুଥିଲା আনতা চলুଥିଲା কাগো কাঁচি গুটে দেব বলে কাঁচি ন পুরকুন ধান দে দেলা কাঁচি গুটে তাকে ফ্রি দে দউଥିଲେ ইয়াদের দেবে কে বলো আগ সবু গলা সরি বুড়া সবু দেলা বিকি সবু গলা সরি বুড়া সবু দেলা বিকি সরি গলা বুড়া সবু দেলা বিকি গো সবু দেলা বিকি নি সবু দেলা বিকি আর ভার বেহেঙ্গা বুহি করে কুমার গলা আর ভার বেহেঙ্গা বুহি করে কুমার বুড়া ঘরকে গলা ঢুকি কে ডাল খাই রে আর কেনটা আছে কেন পতর আর ভাবি বিচারি গীত লিখিছে মামু গো সুপাল পামর উজবালি ঘর কে ডাল খাই রে আরে রাম রাম হরি আজিকালি দুটি মানে ডাল খাই আর আজিকালি দুটি মানে ডাল খাই ঘটা চাবিরি মুনু সাবিরি কে ডাল খাই রে হলদি ঠেকি পরকে পড়ে দিন কল করব থবা পলে আমু আমি নাচি কে ডাল খাই রে পহলা তুমি কেন অবতার হইছিল পহলা মছ অবতার হলো মায়া অবতার নেখিনি মায়া অবতার বেলে কি অবতার হলো তোমার মা ছেলা বেলা মুই পুটিয়া ঝুরি হইতিনি কানা পুড়ে করে আমি খাইমু যে পুটিয়া হিরে বলে ম্যাচিং করছো পুড়ে করে খাও কেনি অবতার কানা নেছিল যেতে বেলে কেছো হেলা বেলে নেই মায়া অবতার বেলে তোমার মৎস্য রূপ বেলে বাপ মা ধয়ে হয় জল রূপে থিলি দুটি সমুদ্র হয়ে বঢ়িয়া জিনিস হইছো যেতে বেলে মাছ তুমি সমুদ্র হেগরি পানি ভিতরে বেলে তোমার উপরে মুছ হলুথনি তোমার মৎস্য রূপ বেলে বাপ মা ধয়ে হয় জল রূপে থিলি সমুদ্র হয়ে আচ্ছা সে জলে রহিছিল আসন করি যে তুমি কচ্ছ পর উপরে যেতে বেলে কেছো অবতার হনি সেটা মেরে কানা হলো মু পদ্মবন হইছিলি বাপ ধন লুচিল পদ্মবন রে তৃতীয়রে বরাহ মূরতি কহ তৃতীয়রে বরাহ মূরতি হ্যাঁ অবনি হইছিনি সে কালে দুতি আচ্ছা আগ পৃথিবীকে মুই বিস্তারি দেলি হয় তোমার সঙ্গে মুই সখা হয়েছিলি যে আবরণ দৃশ্য বেলে আচ্ছা তম্বু হয়ে করি মুই গলু চাই রখিলি কেন টাইম রেটা তম্বু হইছিল তুমি তম্বু হয়ে করি মুই গলু চাই রখিলি কেন টাইম রেটা তুমি হিরণ চিরিলা বেলে বাপ ধন হিরণ চিরিলা বেলে বামন রূপে তুমি পঞ্চমরে তোমার জপা মালায় দুটি হয়েছে আচ্ছা গাইছে জপা মালা হইছিল আগো বনপুর সাত বাহালর বনপুর বেলে কাঁধরে জপা মালা হলো কই দেখো এ তোমার কেসুয়া বালা বনপুর ভলিয়া তো কেহি সঞ্জে যেই সঙ্গে বামন রূপে তুমি পঞ্চমরে তোমার জপা মালায় দুটি হয়েছিল আচ্ছা সে মালা ধরি বলি পুরকু গলা সে মালা ধরি বলি পুরকু গলা আচ্ছা উচারির মতে চিন্তা কলা গো বলি রাজা সত্য কলা বাস জানে বলি রাজা কাম বলি সৎ করিছিলা তিনি পুরদান মাগিলে আপন কামেলো স্বর্গ মর্ত পাতাল আচ্ছা তিনি পুরদান গো মাগিলে আপন ফের সেনু গন্ধা হলা বলো বলি পাতালে চাঁদ পিলায় নন্দ বলায় পঞ্চম রূপ সরিলা
পরশুরাম বেলে বাপ মা ধয়ে কটার হই দুতি ଥିଲେ রহি কাঁথরে কটার হইছিল যেতেবেলে কৃষ্ণ পরশুরাম অবতার ହେଇଛন হই হই দেখো যে জঙ্গে গুটে জানু ঘଣ୍ଟି মুনাই দিছি হ্যাঁ হ্যাঁ থনে গুটে কুটুলଟେ বুইতিছন আচ্ছা আচ্ছা হাতে গুটে ঢেঁটতে লাগিতিছি এতে লম্হাটা তাহাকে কাଣା কহেছন টাঙ্গি কহেসু টাঙ্গি নেছে কাণ হইছিল যেতেবেলে কৃষ্ণ পরশুরাম অবতার হেগলে হই হই মুই কাଣା হেমে বলি গুটে বিচার কনি আর সে টাইমরে কটার হেটা টাঙ্গি নিছে বেলে কাঁথরে কাই হেলো তোমার পরশুরাম বেলে বাপ মা ধয়ে হই হই কটার হই দুতি ଥିଲେ রহি আচ্ছা আচ্ছা ସେ କଟାରକୁ ଧରି ଭଗବାନ ସେ କଟାରକୁ ଧରି ଭଗବାନ আচ্ছা আচ্ছা ସହସ୍ରଜିତାକୁ କଲା ନିର୍ଧନ ଯେ ତୁମେ ରାମ ରୂପ ବେଲେ বেলে ত্রেতয়া যুগরে যেতে মুই রাম অবতার নেনি ସେତେ ଟାଇମ୍ ମୁଇଁ ସୁବର୍ଣ୍ଣ ସୀତା ହେଇକିରି ଥିନି তোমার না কানা থিলা সে টাইমরে କାନା সুবর্ণ সীতার না କଳ୍ପନାବତୀ ନାମ ମୋର ବେଣୁ ଧର ଗୋ କଳ୍ପନା ଯେ ନାମ ମୋର ତମର କୃଷ୍ଣ ଅବତାର ବେଲେ ହରେ হই হই ଦୁତି ପଳେ ମୁଇଁ ଖଟୁ ଥାଇ বেলে ইহাদে দুটি কৃষ্ণ ইহার জায়গা দুতি কৃষ্ণ গো হ্যাঁ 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 ତମର କୃଷ୍ଣ ଅବତାର ବେଲେ ହରେ আচ্ছা ଦୁତି ପଳେ ମୁଇଁ ଖଟୁ ଥାଏ আচ্ছা ତମର ବୋଧ ଅବତାର ବେଲେ ହରି বৌদ্ধ অবতার বেলে ତୁମ ଆସନ ହୋଇ ଦୁତି বেলে ଥିଲେ তোমার উপরে মুই শুইছিনি ଯେତେବେଳେ ବୋଧ ଅବତାର ହେଇଥିଲା ସେତେବେଳେ ମୁଇଁ ସେ ଚିମୁଚଲା ରଜେଇ ହେଇକିରି ଥିନି ପରେ ଗো তোমার উপরে মুই শুইছিনি না গো গড়গড়ি গড়গড়ি ফের বি তো ভুলি যাইছ ତମର ଦଶମ ରୂପ ବେଲେ ହରି হ্যাঁ হ্যাঁ ପାଦର କଠାଉ ହୋଇ ଦୁତି ଥିଲେ ରହି আচ্ছা ଆଜକେ ଯେତେବେଳେ 10 ଅବତାର ସରି ଯାଇଛେ হ্যাঁ ଶେଷେ ତୁମେ କଲକି ଅବତାର ହେଇଛ ତ হয় হয় ମୁଇଁ ତମର କଠଉ ହେଇକିରି ହେନ ଅଛେ বেলে বড়িয়া হই যাবে ତମର ଦଶମ ରୂପ ବେଲେ ହରି হ্যাঁ হ্যাঁ ପାଦର କଠାଉ ହୋଇ ଦୁତି ଥିଲେ ରହି আচ্ছা আচ্ছা କମଲପୁରରେ ରହି ତହିଁ ତାନି ବୀର କଳିଙ୍ଗାସୁର সে কলিয়াসুর কে মারিছিলে বইলো ତୁମେ ନିଜେ গো হ্যাঁ গো ତୁମେ ପଥ କରିଲ ବଂଶୀ ଧାରି গো যে কেন পুরাণ আছে এটা বইলো নাম রত্ন দেখো যায় বুঝলিয়া গো? ওই এটা হচ্ছে নাম রতন গীতার প্রমাণ হ্যাঁ নাম রত্ন বলি গুটে আছে আর নাম রত্ন আছে হ্যাঁ, নাম রত্ন গীতার এটা কহিনি তুমি গো এইটা আমার ধুতি তোমার দুটি কোন করে বুঝু জগে নিউজ বানি চেতন কে লোক আমি মুই হেনতা বুঝছি ফাল ফাল নি বুঝি পারবার বেলা কিছু শুনবার নি হেনতা কে আগ ভাগবত মধ্যে গোবিন্দ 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 টই তিনি হ্যাঁ আহা গোবিন্দ টই তিনি এতিনে গোবিন্দ বুঝাই কহিলে মুই নিচে জিমি নীলমণি আহা নিচে জিমি নীলমণি পাদু মকরন্দ গল ଅଛି ପୁଣି ଯେ ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା আচ্ছা আচ্ছা আহা মতে সন্দেহ লাগিলা এ বিষম সন্ধি বুঝাই কহিলে মুই রাধাকু আনিমি পিলা আচ্ছা আহা জবাব মোহর হেলা বুঝলিয়া পিলা ওই ভাগবত মধ্যে গোবিন্দ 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 অটই তিনি হ্যাঁ গোটা গোবিন্দ লেখিଥିଲେ পটি যেটা হ্যাঁ গোবিন্দ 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 তিনটা গোবিন্দ শব্দ কাহিଁକି ଅଲଗା ଅଲଗା ଲେଖିଲି আচ্ছা আচ্ছা তিনটা গোবিନ୍ଦ କିଏ କି হ্যাঁ হ্যাঁ ପାଦୁ ମକରନ୍ଦ ଗଲୁ ଅଛୁ ପୁଣି ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା ଏ ବିଷମ ସନ୍ଧି ବୁଝାଇ କହିଲେ ରାଧାକୁ ଆଣିମି ପିଲା ତୁମେ ହାଫସି ହେବାର ଦରକାର ନ ଯଦି ପାଦୁ ମକରନ୍ଦ କାହିଁକି ଗଲିଥିଲା এটা কহিলে সতেই যাব ମୁଇଁ হেନ୍ତା ନାଇଁ ଜିନିଷ ହଁ ବେଲେ ହଁ ନି ବେଲେ ନି ଯଦି ଜିମି ଦିନ বেলে লালচিন জালি দেবার মেহাজি গো এই নি নি গো তুমি কেড়েটা আমি নি চিনি মোর ধরম দাদাকে ডাকি আর নই বলছো তমকে লুহা খান নেমি ডক্টর হসপিটাল লিখি জানলো তুমি মন হেন্তা নি হাফি কেটে হউছো আরে কহেলা যে দুতি ননি হে উবি মনা আগু কহেলা যে দুতি ননি হে উবি মনা দুতিলো মানি যমনা কাহা সুজেছিলা মুই মানতি তিনটা তিন মনা মানি গলে দেবি না করে গুনা দুতি মানি যমনা ধন্য মোর দুইটা জীবন যে মুই দম ধরছ অন্য মেহাজি হ্যাঁ করবে গান কা বলে হ্যাঁ করবে গো? কে তোর না জীবন হ্যাঁ করবা বলি। এ নিগো এতে গুলগুলা করছ যদি বুড়া বুড়ি হেল তো মলা বেলে ভাল গতিরে নি মর মোর মনর কথা কেতে বেলে নি বুঝি পারছ কেনতা এ বুড়া বুড়ি বেলে গলা সব আরে মনা মানি গলে দেবি না করে গুনা দুতিলো না করে গুনা নম্বর কই দেবি নাকড়ি এক নম্বর ভটকি তিন পতর নম্বর হবে আরে গুপরে একা সুন্দরী রাধিকা গুরি দুতিলো রাধা
রাধিকা গুরি তা হচ্ছে বাঘরা বলছে রাধা রাধা বলি জীবন দেবী নহারি দুতি মরু ছাজুরি রাধা রাধা বলি জীবন দেবী নহারি দুতি মরু ছাজুরি আমার ধন শকত করলে যা এবার আঁঠু গুতানে মারবো সভানু গলা গুটে চাউলে গড়া হাত মারুছে চাউলে গড়া বন্ধু যশোদা সহিত হেলে চঞ্চলা বন্ধু যশোদা সহিত হেলে চঞ্চলা প্রয় বেশি বলে দুতিয়া সভাঙ্গন প্রয় বেশি বলে দুতিয়া সভাঙ্গন দুতিল আনন বিনা মনে মনে গলে দেমি না করে গুনা দুতি মানি যমুনা মনে মনে গলে দেমি না করে গুনা দুতি মানি যমুনা এতে গুলগুলা হেগি কইছে তুমি যাও মাই ঘরকে এন্দমি মুই ভালি এন্দনি হে তোর মা বাকে কইতে তু হে ধরম মন কে কইলে কেন রাড়ি ছারি করিলে গুটি এন্দে তেরে মেরিয়া হে ধনু হন্তা যে তেহে করি নি আল্লাহ গুটি নি চললা বিচরা তুই কানি এন্তা হে জুছি मैं को तमर द्वारे हंसी बोले एते गुलगुला हो जाए কি মোর দ্বারে হেসি যে তাহলে ছাটি ছাটি এন্দেতি হ্যাঁ তু কসি কাঁচের ভলিয়া করছু বাঘ ধরা কথা কি? কি ओह प्रथम गोविंद नियमाता पिता ओह प्रथम गोविंद नियमाता पिता द्वितीय गोविंद गुरु द्वितीय गोविंद गुरु तृतीय गोविंद बुझाई कहूची ज्ञानमय कल्पतरु ज्ञानमय कल्पतरु प्रथम गोविंद नियमाता पिता द्वितीय गोविंद गुरु तृतीय गोविंद बुझा होची ज्ञानमय कल्पतरु আচ্ছা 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 ओह বাবু মকরন্দ কানে বলিছিলা दु दिन हला जे गुरुती যেতে দিন দি হো आगो पुटकी ओए देला माई घरे बोले जो दिन हला न बुझले हवा पड़ुछे আচ্ছা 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 ए माई घर के जीवन করবা না কাজে এন্তা কা তুমি যদি নি জীব मोर जीवन में पले जीवा गो মতে আগর হেন্তা নি টিকে কহি দেছি তো গো তুমি ইহা जे आजे गले कान हवा जे ওই হেন্তা হালা যদি জিমি বলে ধার মুড়ি আরে যদি করব বলে हां हां ढेली हए गो महजी गुटे कर काजे महजी लोग के मु जुहार करमी जे तमर ऐसा हानि नी है जे এসো হানি যদি হে জুছে বলে तमर जीवन पला पुटकी সে ঘাগলির বাইরে যেন ধান উঠতো তো সেটা কেন নেমি যাবে বাইরে কে তুই আনতে বাতা हेटा हेदिला तमे अर्धा रात मु तमके डाकी थी উঠতি তো সিয়ার ঘরে কমে দউছে হেতি मुटे नी जो अरे कहा के कहती मनर कथाटा मोर हेलान रे घाटी आगो दुती পটল রিয়াটা নিরোজা अरे कहा के कहसी मनर कथाटा मोर हेलान रे घाटी आगो दुती মোর কাজে হাতে উত্তর বাং ধরে আগটিয়া দেই করি হে রসবতী মারি দেইছে গাপটি আগটিয়া দেই করি হে রসবতী মারি দেলা নগপটি আরে কাহাকে দেখছি খবর দেছি কাহাকে দেখছি খবর দেছি নেবা পছাতার ভূতি আগটিয়া দেই করি হে রসবতী মারি দেলা নরে পটি আগটিয়া দেই করি হে রসবতী মারি দেলা নরে পটি
होचे तुम सब जान यार तुम कर दोछ नहीं जानबार अरे भरपूर जुबन कोनी छाती के देखि से गाधला घाट आगो आसाटा होउचे मु भी जानू सब जानू छ मैं भी जानू से आगो भरपूर जुबन कोनी छाती के देखि से गाधला घाट यागो पिला केंता लागू जे का बोलु चेंगो केंता लागू रे पाखरा के तोर गोर महमरे मेरिया तुमको हसा लागू जे मनोर मन जानू चारू हे हो बाबा मुई मनर कथा केते हार घार गुलगुला सुचलाई बने तुम दोछ भिर के इटा दुती के मुई जे पिला के सोआली जो छबल के दख तमा आगो दुती अरे भरपूर जौवन कोली छाती के देख से गाधरा घाटे हे राधा बेल बुढ़ानी के झाड़ा जोथिला गो देखि जे तहा के बाटे जे पोखलियाटा की पातलाटा मुई हते जार चेक कर जी संगे गो बाटे देखिनी ओ बाटे हम झाड़ा जसले देखि थिले मोराडे मन भी बुझिथि त पोतला रे की पोखलियाटा आड़ा खिबनी देखले मन टिके दुख लागला तुम नहीं जान लो सेनु देखि देनी बाटे जे मोर मन काना भावला जिनछो अरे तार मोर जौवन मिलन है बाबोली आगो तार मोर जौवन मिलन है बाबोली मन हेलानो रे घाटी आगो क्या दे ई करी हे रसवती मारी देई छेगा पोटी क्या दे ई करी हे रसवती मारी देलानो रे पोटी हे कथा कह देले मते तो जहा लागुचे तुमके कह देले तुमके भी केंता केंता लागि बाबे दुत्ती तमे पछु पड़ी गेलो नेलो तमे फेल हेती तो कह देनी के अरे डेंग नहीं की बाउरी नहीं गो हे ननी मोज मोज क्या अच्छे आगो दुत्ती अरे काली नहीं की गुरी नहीं गो हे ननी मागुर गुरी एंता अच्छे एते चेक करछ सुइछ के मोर राखी नीन होचे बोलछ एक से लटकी जो मन भीतर केंदा हवाए हम राधे आगे के पजर कहीं गैस सिलेट न पुलै छ बोले चंजे मुई भी जानू के क्या थन लागे ओ चंजे मुई लगा नहीं जानबा अरे डेंग नहीं की बांगरी नहीं गो हे नानी तार बोतरिया अच्छे काली नहीं की गुरी नहीं गो दुत्ती हे नानी मागुर गुरी अंता अच्छे से माकेल भली आदेश के बोलो अरे ई गीत के लेखी छे श्रीधर सुन ई गीत के लेखी छे श्रीधर सुन हे गगने छाके पी करी अरे कोहे लोग ठकिया श्रीधर सुना गो सोत्या बुढ़ार नाती अरे कोहे लोग ठकिया श्रीधर सुना गो सोत्या बुढ़ार नाती मोर मानी बुआनी बोले ते गुलगुला हो देखा तो केनी करो ना मुई नहीं जाने पानी तमर मनर कथा हां तुम जाना बोले मी ताना देनी जाना बोले हां नाकर सिगन बोले भी केजी एड़ा करे चाहा फुटाबो को ठुसे लगत जर्र करबा मते कांजी देबो हंतारा जतन बुढ़ा बुढ़ी हलन न कनी बोलछे चांस नहीं दे छ दुत्ती मुलियाट मारो हंता हला दी अरे हो हां होए गो दुत्ती हेले आनी देबो के जवाब कोनी परगो जवाब देनी रे लोग लागला खर्चा करछन हां उटे काथे महंगी अंशम घर के आले जक फिर आला नहीं तंता खर्चा कोने भी गांठ पड़ा जगरी फ्री जगरी केन हां आधा बाटू फ्री जिउ छ हमर मानी बुआनी मैंने जुहार को कोले में हाजी पे आबो हेले ठकनी मुटिया नहीं सती गणन पे लट पटेंटा नहीं एक दुत्ती मोर बिनोया घेनो गो आगो दुत्ती कोने आशा हला न ये दुत्ती मोर जुहारो छिनो गो ये दुत्ती मोर बिनोया घेनो जे ये दुत्ती मोर जुहारो छिनो गो दुत्ती मोर मानी बुआनी बोले तो सभा मध्य रे तुम हाथ जोड़ी कर जुहार करछो तुम यदि दुत्ती नि जीव मोर जीवन पले गेले है तुम भला मैं हाजिर कर ये थरे जाने कहीं कहीं पता नहीं हट महाजी भूका ने दुती होचे जुहार करछु बस सामने दुत्ती की हूं तो भूका नहीं देखबा दिन भीतर समझ हे अरे बोला तो दुती अरे मेरिया
ସେ ବସ୍ତା ଆମକେ ଜହାର କରି ଲାଗନେ ହେଜିନ ଦେବି ମତେ ଜହାର କଲେ ନାହିଁ हे गो इहादे तमे नी मई घर के बजा नी जेथि तो हे जुहार टिक छिनी रे जुहार ने छिनी रे आडजन पले जे तमे ले भल गति रे मरबो काजी तमे भी मोला बेले महा बहनजी लक्ष्मी उदे मूर्छा खाइ गिर मरबो किरा सिनी तेल नाम रे शरण जीव रे दया जीव प्रति दया नहीं होय जे जते तुकी बोले हले हंता जहार छिनी हमर बा केनता जुहार जे वो तार घर में 5 प्रकार जहार जेन पेटी लागी जो लांग छाटे गिरी नहीं होई काम ने कर मनु के कहो अंत बासन जमी नहीं सखा महजी लागी जीवन जैसे की जमीन लागी जीवन जैसे केनता भगवान भी दिने विपट टाइम रेंदा गोधर पात होय धरते रे मेरिया जे तमके गोधो बन के टिल्ली केनता से लागर देहि के न जना हमर सेटिंग हो जो केनता करमो बोली लागो आग जुहार बर जो बाली गो आग दुती टुकड़ी को लागो पूरा पेटी लागो आग जुहार बर जो बाली गो हां किते पाद करूचे ओली गो किते हाँ? पाद करूचे ओली ए मोर धनबन के केनता लागते मोर सुना इथो दम धनगो बुढ़िया मारी छे जिमी जिमी जो सुन आ दे भासु जे भास करा नोड़ी आतले कर पूरा कहाँ ला? कोल माल धरे गुली से के जिमी और ए गो जने के देनी बोले आस्ते जने के मारमी ओए तुला जहर करबो के बेन के केनता जुहार लांग छाटे पेटी लागी जो बेनी गो बुठी ये करी नहीं जना भल से कर गाबुआ संसार में हेजी भूखा मुई रहनी हो तू एटा एक्चुअली रहलू एते गुलगुला की करू जे जहां पसंद नहीं लागो जो आर केन केन आर जुमार देखि दमु टुकल देखि दमु हमर का जेन का गल टुकल का भाबे क्यों 4 नंबर पर देखि दम के जाने पूरा पेटी लागी जोगो का हला जनता होते जे सारा जुहार कर जे नहीं हला छी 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 आगो गुलगुला सुसुला होई गो आगो दुती रुपा के भैरा पड़ा गेल कहै छी तू एते दिन तो का जनता बोलू तू जे मुई नहीं जानबा नहीं लगो नी न जे आगो गुलगुला सुसुला होई गो केन भाई के रहौ करबाडा केन की भासे रस गोदा धरगो महज गए गो ठड़ा बिजली बोली नहीं हला लास लांग छाटे पड़ो बुझत होए पेटी लागी जो बेनी हम कर गुलगुला को की टैबू हेती ढेटी आगो गुलगुला सुसुला होई गो ढेटी के की भासे रस गोदा धरगो कियानी देबु माई के बरगो कियानी देबु राधा के बरगो दुती बोले बोले पिला खाल ठोकू तो नहीं बोलते ऊपर चल के पहुंच गया बोलते प्रभु तक आशा हला रे आशा है चले ते लांग छाटे ई हाट का सॉलिड जिमी मोर धना मोर रोजा मोर हाथी उठा मोर सुना क्रिया दे पारवा माने तो उठनी गेले माह में इने जीवन हारनी क्रिया में पारबो सब क्रिया दे पारवा যদি ঠকু তুমি যদি নিজিমি বেলে সকাল পাতে সার কাঠি করে করে আমি আর দর্জনে কদলি খেগরি पेट फुलवा को करो हम गुरु क्रिया दे पारवा ও চটি নি ঘন্টা বলতে বলে সকাল পাতে সার জিমি আর আমার বাবুর বুয়ার ন রহমি नेल कर बुआ ने रही तो भेलगो তো মেরিয়া কাহালা জেনতা आहाय तो कु उपाय करो बहन मोरे सुमरी विधाता वचन মন্দে মন্দে হাসি বলন্তি দুতি ओहो মন্দে মন্দে হাসি বলন্তি দুতি हंसी दे কহ কাহা ছাড়ে বলিতি মতি বাটা পাছ তুজিবি মুহে ই কই বিবচন মই পিতা মন বাপ ধন কলা কেনু গো মুই তো তুমঙ্কু দেবি ভেটাই নীলমণি গো গোপাপুর তো গুটে অধে গোপীনেন ধন সহল শস্ত্র গোপী অছন ओहो কার ঠানা মন আছে না ধরতে যে মুই জিমি ओ क्रिगिरी कहे जानबो হয়ে গো आहा श्री कृष्ण बोलंती सलो हजार मधुर राधिका बड़ा सुंदर ଆମେ হয়ে যেউ 20000 ए बटा काना 20000 দাদা যদি 16000 হচ্ছে মতে কে পুটকিটা বলবে ছ পিলার মা বলবে গাঁ যাবে দেখলো পুটল ভলি আড়ে বলবে 20000 দেবে আর নেবে मोरी सभा वाले के मूल्य ले कहे नहीं बाबा কাহে মোর ভলি আনতা কাটি রঙেন মাজি পুটকি মাজি পেবু কানে ये মেরিয়া तमे हंदा बुझा মোর ভলি দুই বখরা ई लक्ष्य लक्ष्य ई तारागण मधुर जंदा चंद्र सूर्यटी रहउचे ती सही सुर शस्त्र कपि मधुर रहस्य चंद्र सूर्य मुहते देखो पानपतर बलिया हां दांतुरा देखो मोरी फुल बलिया রাধার বেনি বিপরি আরকি अरे बाल दुरा देखो पुतपुरी की पिछान तागर चाली गयो अपनी हाथी हस्ती तागर चाली थी रसी আনতা গে आहा श्री कृष्ण बोलंती सलो हजार मधुर राधिका बड़ा सुंदर ओहो विशेष ओटई राय दुहित तापसगु दुति चला तुजित मोटराय तनय जेते बली हरि दुति कर धरी दुति कामर सोयनी गो हेला गई तू बुझाई कोहरे सोयनी প্রথম তোরা বসি তো মোর আর খালি আঁকতে দিত आग देबा गो
মুই যদি এক দেমি বেলে মতে কোনা হেই যে মতে কি পছন্দ ওই করে যে এক হিটা করে ধরে দেবো অন্য ঘাটে নি বলতো না ঘাট রকি তো বংবরা রে তোমাকে মোটর রে কদম তো লেখা বসিতব এ মুই বসি আছে কদম তলে আর টিকে ধৈর্য ধরলে 5 নম্বর আসবা এ মুই বসি আছে কদম তলে দুতি চাইলি যত বেলে গেলে ফের বিহার করি বসলেন হই গো দুতি বসিছেন কদম তলে তুমি কপটিয়া বংশী ধর তুমি কপটিয়া বংশী ধর মোর মায়া ধর ছিন বারে মোর জুহার হয়ে গো বাবু ছিন বারে মোর জুহার হই হই হয়ে গো বুঠি ছিন বারে মোর জুহার আগো দুতি এ তুমি নাই চলে নাই চলে এ তুমি নাই চলে নাই চলে দুতি চাইলি যত বেলে গেলে হই গো দুতি বসিছেন কদম তলে সধীরে সধীরে যাই সধীরে সধীরে যাই সধীরে সধীরে বংশী বজাই বংশী বজাই সধীরে সধীরে বংশী বজাই বংশী বজাই রাধা কোন কুতনেল মহি রাধা কোন কুতনেল মহি মোর মায়া ধর ছিন বারে মোর জুহার হয়ে গো কাইন ছিন বারে মোর জুহার হয়ে গো কে বাছিন বারে মোর জুহার বসি থাক কদম মুলিয়া আগো বনপুর বসি থাক কদম মুলিয়া যাও ছি গো বরজ ধুলিয়া আজি রাধিকা সদন মুজিবি আজি রাধিকা সদন গো মুজিবি তোমার বারতা তার আগে গো কহিবে কৃষ্ণ বসিচান্তি বৃন্দাবন রে হই হই কৃষ্ণ বসিচান্তি বৃন্দাবন রে শ্রদ্ধা লাগিলা পেশিলে গো তার পুরে এতে কহিনা দুতিকা কামেনি কৃষ্ণ চন্দ্র মাগিলে গো মেলানি গীতা কহে কাশীনাথ জ্ঞান তাঙ্কর চরণ রে মামোর চରଣ